तमे कि जानिब स्कूटर मजा तमे तो होच निर्मूली लता जहा ऊपर चढ़िब ताकू शोषी नब लुटी नब सब टंका हे पुरुष जातिटा बेईमानी सते पारंतेनी किछि देई माने आमे जम्मान हो अच्छा पुरुष जातिटा बेईमानी सते पारंतेनी किछि देई अबळ नारी ऊपर आखि रखी ए माने नाली पानी ढोके टेकी देई एठी एते संख्यार दर्शक बसी छथि ए माने कोठु आसी छथि मैडम भगवान भगवान को भी स्वार्थ थाए मैडम किंतु तम भली पुरुष मानकर डबल स्वार्थ किंतु जन्म करथिबा बापांकर भी केबे स्वार्थ न थाए अच्छा मानुच ना मानु मानिली मानुच तो बापांकर केबे स्वार्थ थाए पिला मानक ऊपर बापा तो स्वार्थ ना किंतु तम भली पुरुष मानकर डबल स्वार्थ तो सेति पे मैडम मो कहूची कोन ए नारी की गरीब एका राज्य बन्या बात्या जीव घाई आउ ना ए नारी की गरीब एका राज्य बन्या बात्या जीव घाई ए पुरुष देइची नारी कोले शिशु बहादुरी मारजन ए पुरुष देइची नारी कोले शिशु ओहो केते उजागर हो ए रही जा टिके हेठी एठी अछि त तम भली पुरुषଙ୍କର କିଛି କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ବିଜ୍ଞାନ ଯୁଗରେ ଏମିତି ଆଗେଇ ଗଲାଣି ଯେ ବିନା ପୁରୁଷରେ ନାରୀ ମାନେ ବି ମା ହେଇ ପାରୁଛନ୍ତି अरे लज्जा कथा ଲଜ୍ଜା ନୁହଁ ତମକୁ ଲଜ୍ଜା ଲାଗିବା କଥା ତମ ପୁରୁଷ ହେଇକି अच्छा କହିବି କୁହ ଆଜିକାଲି ସବୁ ବାହାରି ପଡ଼ିଲାଣି ଇଞ୍ଜେକ୍ସନ हां ଗୋଟେ ଏମିତି ଇଞ୍ଜେକ୍ସନ ବାହାରୁଛି ଯେ ବିନା ପୁରୁଷରେ ନାରୀ ମାନେ ବି ମା ହେଇ ପାରୁଛନ୍ତି तमे काई हम सहित ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି ଆହୁରି ବାହାଦୁରୀ ମାରି କଥା इंजेक्शन रे जदी हमर काम चली दउची बापा मांकर पैसा बंची दिबा डिक्लेयर करि दिया तुमको बाहा करिबेनी इंजेक्शन रे पिला छ जन्म करि दो ଭଲ ହୁଅନ୍ତା हां ବିନା ଯୌତୁକରେ ଝିଅ ମାନେ ବି ବାହା ହେଇ ପାରନ୍ତେ ବିନା ପଇସାରେ ବି ଝିଅ ମାନେ ମା ହେଇ ପାରନ୍ତେ आ तो सेहित पई ମୁଁ राती କହୁଛି ରୁହ ବା ତମେ ଚଢି ଯାଉଛ କୁଆଡେ କୁହ। ତମେ ଖାଲି କହି ଚାଲିଛ ମୁଁ ଖାଲି ଶୁଣିବି ନା କଣ ନାଇଁ, କୁହ, ମୋର କୁହ। ବି ପାଳି ପଡୁଛି ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର को ତମେ କହୁଥିଲ ବା ବିଜ୍ଞାନ ଯୁଗ ଏମିତି ଆଗେଇଛି କାହିଁ ହୋଇପାରୁନି ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ ପାର୍ବତୀ ଗଢିଲେ ମଳୁଖର ଶିଶୁ ପାଉଛନ୍ତି ଆଜି ପୂଜା निश्चिंत ବିନା ବାପରେ ସେ ମା ହେଇ ମାନେ ବିନା ବାପରେ ଏକୁଟିଆ ମା ସେ ଜନ୍ମ କରୁଛନ୍ତି ଶୁଣ ତମେ ଟିକେ ଲଜ୍ଜା କାନ ଦେଇକି हां को ପାର୍ବତୀ ଗଢିଲେ ମଳୁଖର ଶିଶୁ ପାଉଛନ୍ତି ଆଜି ପୂଜା ବିଜ୍ଞାନ ଯୁଗରେ ଏମିତି ଆଗେଇ ଗଲେଣି ଚିନ୍ତାରେ ଦେଶର ଡିଏମ ରାଜା सेहित पई तो तम पई भुवनेश्वर कटक आ नयागढ़ माटी रे गोटे गोटे गवर्नमेंट ओए खोली देइची तमर इंजेक्शन रो किछि काम न था ଆଉ ନା ओए अछि तो तमे सेहित अछ मैडम କାଇଁ କାଇଁ ଯାଉଛ ସେ चल आसुन तुम नहीं आपण मानक पई संगीत दुनिया पर नृत्य दुनिया को एई नृत्य दुनिया सम अनुष्ठान स्टाइलिश डांसर मिस्टर